मन समाळी। शाबास। अंगारेम बळेवाळी धन धन कुडी। कुडी। ई सेर कुडी अंगारेम बळेवाळ छ। बळ छ रे भिया। आत्मा ई अमर छ। अमर छ। कुडी बळ छ, कुडी। बळ। हमार भक्त मंडळी हमार भजन बोली तम सांभळे। वा। बोले भजन वो। शाबास। जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन। सद्गुरु माऊली वंदून ज्ञान दिनो, जगेम केर कुण छ? केरीच कोई छे। मरव ते लगच रोवच। रोज रोज मरा। मनक्यार गण हरदाणो। हा, माटी मरगो। माटी मरगो। तो बाईन गण हरदाई जाणो। बाईन गण हरदाणो। तो बाई रोवच। तो बाई रोवच। नितर कधी कधी झंडू बाम घसल्यान हो, हो, हो करच। गण हरदाणो। गण हरदाईचा। हमार टांडेम डोकरा मरगो। कना? मीना को वेगो। कोनी मरच, तार टांडेम लोकसंख्या ज्यादा छे ना। कोनी 1500-1600 घरे वस्ती छ। हा, पतो लागेनी कुण कना मर जाव जुको। टांडो मोटो छ मारो। एक नंबर छ। मार टांडेम डोकरा मरगो। मरगो। मीना को वेगो। वेगो। पण डोकरीन जना हरदा। हा। जना रोयेन लग जा। लग जा। जना हरदा। हा। जना रोयेन लग जा। लग जा। डोकरी एक दन दोपेर बेठी वेरी। बेठी वेरी। आणि एकलीच रोरी। एकलीच रोरी बिचारी। एकलीच रोरी, कु केरी। एक डोकरा बेठो रो हानू शेजारी घरे। एक डोकरा शेजारी घर बेठो वेरो, डोकरी रोरी। रोरी। आणि केरी। हा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। बोलो कोनी, हा। चालो कोनी, वा। भूल ताप देगो साहेबा। हानू साहेबा, साहेबा केरोन प्रचारेर गाडी टांडेम पुलिसेर आय। आय। पुलिस आय रो टांडेर माई, डोकरी साहेबा, साहेबा मनाई, थोडं थांब रे बाबा। वा। पुलिस काई किदो, गाडी थमाडा, पण डोकरी वजी केरी। हा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। साहेबा। पुलिस के लागो ड्रायव्हर बाबा। हा। डोकरी साहेबा, साहेबा केरीस बापला, मनस शेराईस बापला डो। वा। पुलिस वटान ताणी डोकरी कन चलो गो। हा। अन डोकरी वजी केरी। केरी। साहेबा। शाबास। गली गली फरे वाळो। वा, वा। हातेर माई लकडी लेन हिंडे वाळो। हवे। मारो ज्ञानी साहेबा। पुलिस के लागो ड्रायव्हर, गली गली मत फुरुस बाक लागो। हा। मनस केरी। शाबास। डोकम पुलिस वरकंती वटान ताणी 500-500 री दी नोटे काढन वटान डोकरीन झला। झला। डोकरीन वाटो मार ढावलो खूपच आवडरोच काय। वा। डोकरी गचक न। हा। डोकरी वजी केरी। जोर से। साहेबा। शाबास। धोळी गाडी मा। हा। हिंडे वाळो। वा, वा। गामो गाम। हवे। फरे वाळो। शाबास। कना होटो फरन आईस ज्ञानी साहेबा। पुलिस के लागो धोळी गाडी मत फुरुस, डोकरी मनस शाय। मनस केरीच के लागो। वटान ताणी 5 ग्रामेर अंगठी रो वटान डोकरीन दे दिनो, डोकरी के लागी बापू मरी जे। वा। आता ढावलो किती पुढं लोक सोनं सुद्धा देरेच के लागो। हा। मार ढावलो खूपच आवडरोच काय। भक्कमच आवडरोच के लागो। वटान ताणी वजी के लाग साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। पुलिसे कन पिसा छेनी, फोन पे पिसा, पुलिस एक डोकरा कन जातानी के लागो, बापू, हा? हे डोकरी बुड्ढी मनी साहेबा, साहेबा मनायली, काय झालं? वा। डोकरा के लागो, एक मिना वेगे के लागो, मालक मरगो जेन जेती साहेबा के तू तारो सत्य। जीवनेर माई तुझा आहे तुझ्यापाशी. जागा चुकलासी. तारे तारेच कन छ. बार ढुंढेची काई. बार ढुंढेर छेनी। हा। आता आपण घरेम याडी बाप छ। अच्छा। याडी बापेर सेवा करा। सेवा करा। याडी बापेर चरणेम जावा। जावा। संत के स्वामी तिन्ही जगाचा. आई विना भिकारी रा. आई विना भिकारी होच याडी बाप। शाबास। हा? वा, वा। सत्य लगेच याडी बाप आपणे घर छ। घर छ रे भिया। किती जायेर गरज छेनी करण केरो छु म। हा। जन्म दिनो छ रे, याडी बाप, वा, वा। याडी वाजी बाप तारे सारू बेटा, ओ भोगे वनवास। जते लगस याडी आणि बाप छ माय बाप। वा। कती जार गरज छेनी संत के। हा। हा? वा, वा। जीवनेर माई याडी आणि बाप तमने न हमने जन्म दिने छ महाराज। वा, वा, वा। याडी बाप जन्म दिने छ करतानी।